ਅੱਜ ਵਿੱਚ ਰੱਖਦੇ ਆ ਕੈਮਰੇ ਨੂੰ ਨਾਲ ਬਾਹਰ ਨਾਲ ਧਿਆਨ ਵੀ ਨਹੀਂ ਲਿਆ। ਅੱਛਾ लो जी ऐसे बड़ी चीज है कि ये सानू बचा के ये जेड़ा ना रात तो निकलन के सिग्नल ये निजाम जेड़ा ना ये आई तो पूरी किट सीट देखो कीती है ये तो कदे कदे सीन होता है कुदरत का निजाम है जिस टाइम मर्जी आ जाए बदल पाले चल ये आज बदल टुटदे ने बारिश आए सलाब आवे तो पानी दे विच नावीए इंज नहीं होता है इन्हां नूं कोई दसो तेरी तो कूं कर दी है कि नहीं पासे गंगा
ठंडा पानी ਉਹਨੇ ਬੰਦਾ ਜਾਊਗਾ कि पानी उधर उड़ के इत्थे आउंदा ही नहीं पिया बैन रैंप पानी उड़ के उधर है
जी बचाओ इधर आओगे नहीं होने चक्कर लगा बारिश सुबह चक्कर लगाने रात खाने ना खाने ना हो मेरे नहीं ठीक है जी ठीक है ठीक है जी ਇਹ ਸਾਨੂੰ ਵਿਸਵਾ ਕੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਰਾਦੇ ਤਾਂ ਨਿਕਲਣ ਕਿ ਅਸੀਂ ਵਲੌਗ ਬਣਾਵਾਂਗੇ ਲੇਕਿਨ ਕੁਦਰਤ ਨੂੰ ਇਹ ਨਿਜ਼ਾਮ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹ ਤੁਸੀਂ ਪੂਰੀ ਕਿਟ ਸ਼ੀਟ ਵੇਖੋ ਕੀਤੀ ਹੈ ਇਹ ਤਾਂ ਕਦੇ ਕਦੇ ਸੀਨ ਹੁੰਦਾ ਉਹ ਕੁਦਰਤ ਦਾ ਨਿਜ਼ਾਮ ਹੈ ਜਿਸ ਟਾਈਮ ਮਰਜ਼ੀ ਆ ਜਾਏ ਬੱਦਲ ਬਾਰਿਸ਼ ਹੋ ਜਿਸ ਟਾਈਮ ਮਰਜ਼ੀ ਆ ਜਾਏ ਤੇ ਅੱਜ ਬੱਦਲ ਢੁੰਡਦੇ ਨੇ ਬਾਰਿਸ਼ ਆਏ ਸਲਾਬ ਆਵੇ ਤੇ ਅਸੀਂ ਪਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾਵੀਏ ਇੰਜ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਦੱਸੋ